राम राम। सभी मित्रां ने फेसबुक पेज मैं भजन गायक हरसुख लटियाल, म्हारे इस पेज माथे सभी दोस्तां ने घणा घणा। सभी भाई शेयर कर दे, जुड़ेंगे। नरसिंह जी असु राम राम साहब सबसे पहले जुड़ते हैं, क्या बात है। सभी भाई शेयर जरूर करें। मैं आपका छोटा भाई हरसुख लटियाल, देसी भजन गायक। लॉकडाउन चल रहा है, सभी भाई कुशल मंगल होंगे। और सभी भाई अपना अपना ख्याल जरूर रखें घरों के अंदर। और हम लॉकडाउन का पूरा पालन कर रहे हैं, आप भी लॉकडाउन का पूरा पालन करिए। महेंद्र भाई राम राम, अपना जरूर ख्याल रखें। सुभाष जी, रामेश्वर जी जांगिड़, महेंद्र राम राम, रामचंद्र जी जांगिड़, बहुत बहुत धन्यवाद। सभी भाई अपना अपना ख्याल रखें, अपने परिवार का ख्याल रखें। जो खासकर भाई नागौर के आसपास जो भी है, वो भी अपना पूरा ख्याल रखें। पॉजिटिव काफी मामले आए, आज भी न्यूज़ देखने को मिली है। पुखराज जी मून साहब राम राम, दिनेश जी दिनेश राम राम, जसनाथ जी महाराज के भजन जरूर पर सुनाएंगे। ओम प्रकाश जी लोहिल साहब राम राम। गजानंद जी की स्तुति, गुरु वंदना, उसके बाद में संत खेताराम जी महाराज, जो ज्यादा पुरानी बात नहीं है, वो उनका जन्म कहाँ हुआ था, खेता महाराज ने कहाँ पर्चा दिया, हम आपको बताएंगे। थोड़ी शॉर्ट कर जरूर बताएंगे क्योंकि टाइम कम रहता है, कभी जागरण में पूरा बताते हैं। सभी जना ने घणा घणा राम राम। बोलो गजानंद भगवान की जय हो। खेतेश्वर भगवान की जय हो। सभी भाई शेयर कर देना। जय श्री राम जी ब्रेड राम राम साहब। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भगति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारो हे प्रभु, सब मंगलन रो मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भवसूल। चित शुद्ध कर दीजिए, चंचलता मिट जाए। प्रभु अपने निज रूप में लीजो मोय बसाए। गजानंद आनंद करो, दो सुमति में सीर। दुश्मन ने सजन करो तो निवत जिमावूं खीर। पहले किणे मनाविए रे किण रो लीजे नाम। मात पिता गुरु आपणा अलख पुरुष रो नाम। मात पिता मिल जावसी, प्राणी जन्म जन्म रे माय। गुरु सेवा हरि से बंदगी, आ मिनख जन्म बिना ना। धूप के माने अगरबत्ती म्हारी राम सभा में, आप पधारो गणपति। धूप के माने अगरबत्ती म्हारी राम सभा में, आप जो हमारे मित्र है, बहुत बहुत धन्यवाद। प्रकाश जी, राम राम। ब्रह्मा पधारो मारे विष्णु जी आवो रे, देवा विष्णु जी आवो रे। संगड़ा में आवो सुरसती मारे आंगणिया में, रमता पधारो गणपति निज मिंदरिया में, रमता पधारो गणपति। धूप के माने अगरबत्ती मारी राम सभा में, आप पधारो गणपति। शिव जी पधारो संगे नांदिया ने लई जो रे, देवा नांदिया ने लई जो रे। संगड़ा में लावो पार्वती मारे आंगणिया में, आप पधारो गणपति निज मिंदरिया में, रमता पधारो गणपति। ये गजानन जी की स्तुति। राम जी पधारो संगे लिछमणी आवो रे। हे राम जी पधारो संगे लिछमणी आवो रे, देवा मणि आवो रे। संगड़ा में लावो सिया सती मारे आंगणिया में, आप पधारो गणपति निज मिंदरिया में, आप पधारो गणपति। बोले बाई मीरा प्रभु गिरधर नागर रे, रामा गिरधर नागर रे। बोले बाई मीरा प्रभु गिरधर नागर रे, रामा गिरधर नागर रे। चरणा में दीजो मोये भक्ति मारे आंगणिया में, आप पधारो गणपति निज मिंदरिया में, रमता पधारो गणपति। सभी भाई शेयर कर दें, सभी भाइयों से निवेदन है, एक बार सभी शेयर कर दें। आप मेरे बहुत अच्छे चाहने वाले भाई साहब, मैं भी आपका छोटा भाई अशोक। नरेश जी, राम राम। ये एक संत महिमा, उसके बाद में खेतेश्वर भगवान की कथा। नानी, जिने जिने संत मिल जाए, वो ही जिने लेखा में, लेखा में रे प्राणी, लेखा में रे। माने राम सभा वो मिल जाए, वो ही जिने लेखा में। जल माई कुंभ, कुंभ माई जल है। करणी कमल रजवंत ते। चरण कमल लिपटाए हुई दिन लेखा में। हरे राम स्वभाव मिली जाए हुई दिन लेखा में। केवे रविदास साधां री महिमा। कोटियों कर्म कटी जाए हुई दिन लेखा में। सभी भाई शेयर करें। बोलो गजानंद भगवान की। बहुत सभी जणा ने म्हारा हाथ जोड़ जोड़, म्हारा मोतियों महंगा सभी छोटा हुवे बड़ा भाई, माता बहना भी सुणे। इस शक्ति नारी जाति ने भी बहुत बहुत धन्यवाद, क्योंकि नारी शक्ति हमारे देश की बड़ी शक्ति है। शक्ति तो सामंत बड़ी, अजब निराळो थारो बेस, थारे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु महेश। इस नारी जाति के अंदर भगवान ब्रह्मा विष्णु महेश को भी झुकना पड़ा। नारी जाति के अंदर सती अनुसुईया हुई। भारत के अंदर उत्तर प्रदेश राज्य चित्रकूट के अंदर कदम ऋषि की लड़की, अत्रि जी की धर्मपत्नी, कपिल मुनि की बहन माता देवहूति और सती अनुसुईया का भाई हुआ कपिल मुनि, जो बीकानेर कोलायत के अंदर कोलायत पुजा दिया। सतियों में सती अनुसुईया दीन पति उपदेश को, 6-6 महीना रा बालक कर दिया ब्रह्मा विष्णु महेश को। ये सती अनुसुईया की कथा मैं आपको जरूर सुनाऊंगा एक दिन। आज भगवान खेतेश्वर महाराज की जो कहाँ हुए आपको पूरा बताएंगे। तो खेतेश्वर भगवान ये भारत के मायने राजस्थान राज्य, जालोर जिला, सांचौर तहसील, सांचौर तहसील रे मायने एक खेड़ा करके गांव। विक्रम संवत 1969, राजपुरोहित परिवार के अंदर खेताराम जी का जन्म हुआ। पिता शेर सिंह, माता सणगारी और गुरु गणेश नंद जी से दीक्षा ली हुई खेतेश्वर भगवान ने। महात्मा लोग लिखते हैं, संवत 69 माई जामो पायो खेड़ा में भाई, 69 रे माई खेता जी जामो पायो खेड़ा में। शुक्ल पांचम गुरुवार ने भाई, भाई शुक्ल पंचमी ने गुरुवार का। गाऊं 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 रे खेता री महिमा गाऊं गो। गाऊं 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 रे खेता जी री महिमा गाऊं जी। अरज सुनेला भगवान जी। कई साल खेड़ा में रिया। कई साल रे गांव पछे खेड़ा गांव छोड़्यो जी। आया रे सारणा बाई गांव में खेता जी। आया रे सारणा बाई गांव में। गाऊं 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 रे खेता जी री महिमा ने गाऊं रे भाई, गाऊं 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 खेता जी री महिमा गाऊं जी। अरज सुनेला भगवान जी। खेतेश्वर भगवान का जन्म, ब्रह्मा जी का अंश अवतार, भारत राजस्थान जालोर जिला सांचौर तहसील खेड़ा गांव रे अंदर हुआ था। कई साल तक खेड़े गांव रे मांयने खेतेश्वर भगवान रिया, लेकिन कई साल रे बाद में खेताराम जी महाराज खेड़ो गांव छोड़ और कन्हैयासराणा करके गांव खेता जी को पैतृक गांव, परिवार के साथ बठे रिया। और खेतेश्वर जी थोड़ा बड़ा होने लागा। खेतेश्वर जी की माता सणगारी कहने लागी। खेतेश्वर जी के पिता रो नाम शेर सिंह। तो खेत सिंह ने कहने लागी, हे खेता बेटा, तू मोट्यार होगो है। खेतेश्वर भगवान कहने लागा, तो माँ जी काई करां? काई पछे बेटा, अब ब्याव जोगो हूँ ढूंढो। माता कहने लागी खेतेश्वर जी के पिता ने जाय। सभी भाई शेयर कर दो। नरसिंह जी आसू, प्रकाश जी मुंदरिया, सभी भाइयों ने बहुत घणा घणा राम राम। खेत सिंह जी बड़ा हुया जद केवण लागी माता वो भाई, खेत सिंह जी बड़ा हुया जद केवण लागी माता जी। ठिकाणो देखो रे खेते लाडले रो, ठिकाणो देखो रे खेते लाडी रो। गांव ढोलिया में ठिकाणो करो खेता जी रो जाय जी भाई, गांव ढोलिया में ठिकाणो करियो खेता जी रो जाय जी। खेता जी रे मनड़े नहीं भाविया भाई भाई। गाऊं, गाऊं, गाऊं ओ खेता जी री महिमा गाऊं ओ। अरज सुनेला भगवान जी। खेतेश्वर भगवान माता जी कहने लागा, हे पतिदेव, खेतू अब मोटो होगो, ईरो ठिकाणो करणो है। एक गोलिया करके गांव रे मायने, धोलिया गांव है, बठे एक ठिकाणो है, जको आप जार देख रहो। तो खेता सिंह जी के पिता शेर सिंह जी है, जको धोलिया गांव रे मायने जावे और खेत सिंह जी को ठिकाणो कर देवे। पण खेत सिंह जी ठिकाणो नाराज हो जावे। खेत सिंह जी एक दिन खेत रे मायने जावे, बैलां ने लेर, बां बैलां ने खेत रे मायने छोड़ और खेताराम जी महाराज सीधा धोलिया गांव रे मायने एक चूंदड़ी लेर जावे। जठे ठिकाणो करियो बठे घरे जा और पूछताछ कर बा चूंदड़ी पकड़ावे खेताराम जी। घरआळा पूछण लागा, आप कुण हो? कियो नाम मारो खेताराम, मारो नाम खेत सिंह, साराणा गांव, शेर सिंह को पुत्र। 4-5 दिन पहले पिताजी एक ठिकाणो कर गया। कियो हाँ कर तो गया। कियो वो ठिकाणो मारो ही कर गया। तो आज थे बिना ठिकाणो करियो तो पांचवें दिन तो थे घरे ही आयगा। खेत सिंह जी कियो, वो ठिकाणो रे कोनी। कियो क्यों? कियो मारे एक नातो है जको वो भगवान हूँ है। मीरा ने लिखा है, नातो हरि रे नाम रो रे मासू पल भर। भाई साहब, बीच में कॉल मत करो, प्लीज कॉल मत करो। मैंने वो सिम बंद कर दी असी चौण माली 1 घंटे के लिए, फिर भी आप व्हाट्सएप से वीडियो कॉलिंग करते हो। भाई साहब, मत करो ऐसा, बीच में कथा कट रही है। खेतेश्वर जी कहने लगा, मैंने एक नाता जो राम से किया है, वो नातो छूटे नहीं। आ चुंदड़ी लो, तू भाई म्हारी धर्म री बहन है आज। खेत सिंह जी को जके रे साथ ठिकाणो करियो, खेत सिंह जी बीने चुंदड़ी पकड़ार कियो, आज तू म्हारी धर्म बहन है। मैं तो एक भगवान का भजन करूं, क्योंकि भजन जेड़ो सुख है नहीं, करके देखो विचारा, भजन करिया जका तिर गया, बाकी डूबा है मंझधारा। मंझधारा किसे बोलते हैं? नहीं तो डूब्योड़ो, नहीं तो तिर्योड़ो। के तो तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा दोनों दिन जाए। तो खेतेश्वर जी महाराज वापस आपरे गांव आवे। खेतेश्वर जी कियो, अठे तो पिताजी ठिकाणो कर दियो। ओरूं अठे घरे रिया तो ओरूं काई काई करी। आज चुंदड़ी दे रिया तो आगे ओरूं चुंदड़ी देवाली नहीं पड़ जाए। खेतेश्वर जी घर बार छोड़ और साधु बण गया। घर बार छोड़ एक घोर वन के मायने गया, बठे एक पीपल हो, बठे जाय बैठ गया और तपस्या करण लागा खेतेश्वर जी महाराज। पीपल रे नाडे रे माथे खेतेश्वर भगवान ने तपस्या करी। कने नाडो और तपस्या करने रे बाद एक दिन खेतेश्वर भगवान गांव सियाणे जाने की सोची। आपरी धूणी ताप्योड़ी पीपल नाडे कने, बठे एक मोटो बावल हो, बी बावल के नीचे खेतेश्वर भगवान की धूणी ताप्योड़ी। तो खेतेश्वर जी भगवान के एक दिन जचे के आपां गांव सियाणे में जावां। चले महाराज गांव सियाणा में जावे। चले श्री महाराज गांव सियाणा में जावे। चले श्री महाराज गांव सियाणा में जावे। पीपल नाडो छोड़ गांव सियाणा में जावे। कारीगर बावल ने देख्यो, बावल मनड़े भाई। कारीगर के मनड़े भायो, बावल लियो काट, खेता जी महिमा गावां। बावल लियो काट, खेता जी महिमा गावां। सभी भाइयों ने बहुत घणा घणा राम राम। निमा राम जी चौधरी, सुखदेव जी बेनीवाल, प्रभु राम जी ठाकुर, सभी जना ने। हल्के हल्के हम कथा को शॉर्टकट लेते हैं। क्यों लेते हैं? क्योंकि टाइम कम रहता है और कभी जागरण प्रोग्राम के अंदर हम आपको पूरी जरूर सुनाएंगे। खेतेश्वर भगवान गांव सिवाणा रे मायने जावे, आपरी धूणी छोड़। तो बठे वन रे मायने एक कारीगर आवे, अर वो पलियोड़ो ताजो बावलियो, क्योंकि भगवान की धूणी रो तप लागे जणे बावल को रंग और ही चेंज होगो। हरो भरो जोरदार बावलियो। कारीगर मन में विचार करियो कि इरी पेली ठीक हुई। खेतेश्वर भगवान तो गांव सिवाणे गियोड़ा हा, गढ़ सिवाणा। लारो कारीगर डीक्यो कुआड़ी लेर जो बावलिये रो गोटो कर दियो। खेतेश्वर भगवान आया पाछा तो आगे वो बावलियो कट्योड़ो। खेतेश्वर भगवान ने रीस आई, अरे वाह भाई, कितो बावलियो हो हरो भरो, कितो टाइम लाग्यो इने उगता और बड़ो होता। अरे कारीगर, तू 10 मिनट रे मायने इने काट दियो। खेतेश्वर भगवान बी कारीगर ने श्राप दियो, रे जा रे, जियां तू ई हरे भरे बावल ने काट्यो है, इयां इयां एक दिन थारो परिवार ही है जो समाप्त हो जाएगा। कारीगर विनती करण लागो, महाराज, भूल चूक होगी। अरे भूल चूक होगी जकी की कोनी, अब तो खेतेश्वर भगवान को बठूं बी धूणी माथूं मन फाटगो, कियो रे वा रे भाई, अठे आपां धूणी तापी, अर इतो मोटो अन्याय अठे कारीगर कर दियो, चलो इस धाम को छोड़ते हैं। तो खेतेश्वर भगवान बा पीपल नाडो छोड़ एक मूठली करके गांव में जावे, देखो बठे कांई बातां। बठे सूं चाल्योड़ा खेताजी मूठली में जावे जी। मूठली रे गांव मांई रे पिया। दसेरे दिनां रे मांई भीलां रो घणो चाव जी भाई, दसेरे के दिन रे भीलां रो घणो चाव जी। बकरा रे काटे रे बे तो रोज ने। गाऊं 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 रे खेताजी री महिमा गाऊं रे भाई, गावां गावां गावां। खेता री महिमा गावां जी, खेताजी री महिमा गावां। अरज सुणेला संतां राम जी। खेतेश्वर रूप पर भगवान को बावण काट्योड़ो देख बठूं मन फाटगो बी जगह माथूं। श्राप दे परा'र गांव मूठली रे मांयने आवे और मूठली रे मांयने 6 महीना धूणी तापे और मूठली मांयने गांव में आवे तो मूठली गांव रे मांयने भील जादी जाता रेवे। मूठली गांव रे मांयने भील जादी जाता देखी तो एक दिन दशहरे का दिन भील जाति एक खुशियां मनावे और माता रानी के बकरा चाढ़े काट काट। खेतेश्वर भगवान बा बकरा काटता ने देख्या, बी जगह माथूं ही मन फाटणो होगो। भील जाति ने भेळी कर कहणे लागा खेतेश्वर भगवान, कियो रे भाई, दया धर्म रो मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया मत छोड़जो, जब लख घट में प्राण। तुलसीदास जी ने लिख्यो, दया धर्म रो मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया धर्म मत छोड़जो, जब लग घट में रेवेला प्राण। वो संत तुलसीदास जी ने बात लिखी। भारत के अंदर उत्तर प्रदेश राज्य, बांदा जिला, राजापुर गांव, विक्रम संवत 1554 को संत तुलसीदास जी को जन्म हुयो। पिता आत्माराम जी दुबे, माता उषा देवी, पत्नी रत्नावली, ससुर दुबो जी, गुरु महाराज हरिदास जी महाराज को शब्द लाग्यो, तुलसी तुलसी क्या करो, तुलसी बन का घास। भजन करिया भगवान का, बे बन गया तुलसीदास। तो तुलसीदास जी की आ बात खेतेश्वर भगवान कहने लागा, रे भाई घट रे मांयने दया राखणी। भील कहने लागा, महाराज केरी दया राखां, बकरो चढ़े जणा माता जी खुश हुवे। खेताजी के झूठी बातां रा हैंकारा को लागे। मैं थाने एक वचन देर जाऊं, मूठली गांव रे मांयने आप कोई बकरे रो वध मत करना। आपरी भील जाति रे मांयने कीं बात री कमी कोन रेवेला। तो 6 महीना मूठली गांव रे मांयने तपस्या कर खेतेश्वर भगवान देखो गांव सिवाणा मांयने जावे। ओ बीरा मारा चाल्या, वो चाल्या खेतेश्वर महाराज भाई। गांव सियाणा माई जा भिया। भाई मारा गिया रे गिया, बे तो मिटोड़ा रे ओ बासी भाई मिटो। मंदरियो बनायो रामदेव। भाई मारा लीजो रे लीजो खेतेसर रो ई नाम भाई। ओछी रे उमर थोड़ो जीवन। तो खेतेश्वर जी महाराज देखो मोटली गांव ने छोड़ गढ़ सिवाना रे मायने जावे। बापजी चाल्या चाल्या गढ़ सिवाना गांव। सिवाना गांव रे मायने गया तो वठे एक मीटड़ी करके बास है। मीटड़ी बास रे मायने गया और बी बास रे मायने सत्संगा करता और खेतेश्वर भगवान बठे एक बाबा रामदेव जी रो मंदिर बनायो। आज सिवाना रे मायने बाबा रामदेव जी रो मंदिर खेतेश्वर भगवान को बनायोड़ो है, आज रे दिन दर्शन कर सको। तो खेतेश्वर भगवान गढ़ सिवाना तपस्या कर और पूरे गांव का ने वचन और चोखी तरे भगवान के प्रति जागरूक कर और गढ़ सिवाना एक सजना टीपला पहाड़ में जा तपस्या करे और भगवान का भजन करे। एक दिन खेतेश्वर भगवान ट्रेन के मायने सफर करने की सोचे और भगवान खेतेश्वर जी ट्रेन के मायने चढ़े समदड़ी जाण वास्ते, समदड़ी गांव जाण वास्ते ट्रेन के माथे चढ़े तो ट्रेन के मायने टीटी आ जावे। TT ticket, ticket, ticket करता करता टीटी नेड़ो आयो खेतेश्वर भगवान कने। खेतेश्वर जी आप सीट माथे बैठा, टीटी आर कियो, बाबा टिकट है। खेतेश्वर जी हामा झांक्या, भाई टिकट कठे है? महाराज टिकट नहीं है तो ट्रेन में क्यों चढ़िया? टीटी काढ़ी आंख्या महाराज माथे। खेतेश्वर जी केवणे लागा रे टीटी, ओ टीटी रे मत कर रे टणकाई, ओ टीटी मत कर वो टणकाई, ओ मारे कने टिकट है टीटी नाई रे, टीटी मत कर रे टणकाई। टीटी मत कर टणकाई, टीटी मा कने टिकट है नाई। टीटी कियो, टिकट नहीं हुए जगह ट्रेन नीचे उतारिया करे, जुर्मानो और लाग्या करे। खेतेश्वर भगवान कियो रे, जुर्मानो काई लागी, मांगे साधु म्हे तो भजन करां। टीटी कियो, ए गेला म्हाने नहीं बनाना। महाराज, बिना टिकट चढ़िया रे क्यों चढ़िया? खेतेश्वर भगवान कियो रे टीटी, इतनी टणकाई काम की कोनी। टीटी रे भाई, अरे केवण लागो। टीटी रे भाई रे केवा रे लागो, टिकट बतावो माने। भक्तों का बहुत धन्यवाद। 1400 तक आप पहुंच चुके हो। गावां रे गावां रे मैं तो खेताजी री महिमा गावां रे। गावां रे मैं तो गावां रे, खेतेसर महिमा ने गावां रे। टीटी कियो, महाराज टिकट बताओ। खेतेश्वर जी और टीटी मत कर टणकाई, टीटी टिकट म्हारे कन है नाई। टीटी कियो, महाराज टिकट नहीं है, जणा हाथ बूकियो पकड़ गाड़ी में हेठा उतार। खेतेश्वर भगवान कहने लागा, टीटी इतनी टणकाई काम री कोनी। हे टीटी, अनीति हूँ जात है राज, तेज और वंश तीनों ताला दे गया रावण केरू कंस। टीटी कियो, बीएड करियोड़ी है, कई डिग्रियां करियोड़ी है, बातां म्हारे समझ में कोनी आवे। खेतेश्वर जी कहने लागा, रे टीटी, मान जा भाई। अरे टीटी मत कर तू टणकाई, म्हां कने टिकट टीटी है नाई। जे तू मने गाड़ी हूँ नीचो उतार दियो तो थारी गाडूली चले नाई। हे टीटी मत कर तू टणकाई, टीटी टिकट म्हारे कने नाई। जे तू मने गाड़ी हूँ हेठो उतार दियो तो थारी गाडूली चलेला नाई। टीटी कियो, महाराज, ए दाटियां कोई दूजा ने देणी, थाने नीचा उतार देऊं जणा गाड़ी चाले कोनी, कोयले हूँ चाले, थांकाली दाटियों को चाले नी आ गाड़ी। टीटी महाराज को बूकियो पकड़ गाडूली हेठा उतारिया है। उतरती टेम खेतेश्वर महाराज कह दियो, रे टीटी, अब आ गाड़ी अठूं हिरक जे तो तू देख लई। टीटी कियो, महाराज, कोयले हूँ हाले, थांकाली दाटियों को हाले नी। खेतेश्वर जी एक पेड़ के कने जार बैठ जावे। टीटी कियो, भाई ट्रेन वापस स्टार्ट करो। सजना, टीटी बा ट्रेन स्टार्ट करने लागा ड्राइवर, ट्रेन छुक छुक कर परी बठे ई बंद। टीटी केरो केरो झांक्यो खेतेश्वर भगवान कानी। खेतेश्वर जी टीटी ने कियो, काई रे भाई, उतावळ करया ने इतनी देर, अब जाओ कोनी? टीटी कियो, महाराज, इंजन खराब होगो तो कोनी, दूसरो मंगाई ले। खेतेश्वर भगवान कियो, रे टीटी, 20 मंगाई ले, आ गाड़ी पावंडो हिरक जे तो। संतां का शब्द अमोल खबर बड़ी, जिसने लियो तन मन धन संतां रे आगे कुर्बान करियो। अब कुछ धोखो ना है, कारज म्हारो सब ही सरियो। संतां रा शब्द कभी खाली नहीं जाता। हे टीटी, आ गाड़ी आगे हिरक जाई, जणा मैं थने जाण ले। टीटी कियो, महाराज, हिरकार छोड़ूं। दूसरो इंजन मंगायो, दूसरो इंजन ही बठे ठप ठप। इंजन हाथ लगायो लेकिन इंजन चालियो नहीं। तो ट्रेन को ड्राइवर हाथ जोड़ टीटी ने कियो, रे टीटी, ए महाराज कोई पुख्ता पुरुष है। महाराज ड्राइवर कहने लागो। इंजन लगाया तो ये गाडूली चाली नाही, इंजन लगाया तो ये गाडूली चाले नाही। ड्राइवर जोड़े हाथ, टीटी मत कर टणकाई। ड्राइवर जोड़े हाथ, टीटी मत कर टणकाई। काई अठे रे होवियो रे, ट्रेन चाले नाई। बहुत बहुत धन्यवाद, 1700 पुगा दिया आप लोगों ने। बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों ने, घणा ने घणा साधुवाद। ड्राइवर जोड़े हाथ, टीटी मत कर तू टणकाई। इंजन लगाया दौर पण गाडोली चाली नाई। टीटी ड्राइवर ने कियो, काई होच करियो, काई घाटो, इंजन एक दूसरो तीसरो मंगाई लिया। लेकिन तीसरो इंजन मंगायो सजना बाप, गाडोली बठे ठप। अगले भेळा और कियो रे भाई, एक इंजन खराब हो जाए, दो हो जावे, तीन तीन इंजन खराब हुयोड़ा कठी देख्या कोनी। कीं की कारण है तो बताई दो भाई। टीटी माथो नीचो कर केवणे लागो, महाराज, बे महाराज बैठा जका मने कियो, मने नीचो उतार दियो तो आ गाडूली चाले कोनी। तो बा महाराज ने हूँ जबरदस्ती नीचा उतारिया। ए मने महाराज कियो कि मने नीचो उतार दियो तो इरे 20 इंजन जोड़ दे तो आ पांवडो ही कोनी हिरके। ए म्हारा वचन है। लारली बातां री ठा नहीं, ए बातां तो हुई महाराज। टीटी भेळा और कियो, सुबह रो घमेड़ो शाम को घर आजे बिन भूलेड़ो कोनी के, घमेड़ो कोनी के भाई। हालो महाराज कनूं माफी मांगो। हगळा ही ड्राइवर टीटी भेळा ऊपरार जार खेतेश्वर भगवान के पगां में पड़गा। म्हाने माफी ओ दिरावो महाराज, मूरख मैं तो समझो नाई। म्हाने माफी ओ दिरावो महाराज, मूरख मैं तो समझो नाई। मने माफी रे दिरावो महाराज, मूरख मैं तो समझो नाई। खेतेश्वर भगवान के पगां रे मांयने टीटी पड़्यो। खेतेश्वर भगवान केवणे लागा रे, टीटी, तू तो केवणे ढूको नी, हूँ तो चला लेऊँ, 20 मंगाई लेऊँ, 30 मंगाई लेऊँ, हिरकाई ले पांवडो। टीटी हाथ जोड़िया, महाराज भूल चूक माफ करो। आ ट्रेन हिरके नहीं थांकी कृपा बिना। खेतेश्वर भगवान केवणे लागा, कोई बात नहीं टीटी। तो खेतेश्वर भगवान पाछा बठूं उठ परा ट्रेन के माथे चढ़े और ट्रेन ने केवणे लागा, अरे चालो म्हारी रेल भवानी रे, संतां रे हालो देश, संतां रे हालो देश, साधां रे हालो देश, चालो म्हारी रेल भवानी, ये संतां रे हालो देश। सतगुरु खोली बारी, अब होई रे टिकट की त्यारी। अरे बैठ चलो नर नारी रे, संतां रे हालो देश। अरे घड़ संगाई सीटी, म्हारा सतगुरु बणिया टीटी। आ दुनिया सारी फीटी रे, अठे भूल्या प्रेम रेस। अरे हरी हरी झंडी हाली, आ रेल डगामग चाली ओ। हरी हरी झंडी हाली, आ रेल डगामग चाली। रे चार कोस मई डाबी रे, ए साधु बड़ा रे नरेश। सुखीराम अविनाशी, बे अमरापुर रा वासी ओ। सुखीराम अविनाशी, बे अमरापुर रा वासी, बे फिर जन्म नहीं पासी रे भाई, भूल्या फिरे रे नरेश। चालो म्हारी रेल भवानी रे, संतां रे हालो देश। खेतेश्वर भगवान ट्रेन माथे चढ़ पर कियो चाल भवानी। ट्रेन छुक छुक कर रवाना होगी। ये कोई ज्यादा पुरानी बात नहीं है, सिर्फ 200 साल पुरानी बात है अबे की। प्रत्यक्ष प्रमाण पर्चा है। आप कभी जाओ तो खेतेश्वर भगवान का दर्शन करना। वो मंदिर भगवान खेतेश्वर भगवान ने बाड़मेर आसोतरा के अंदर दूसरा भारत के अंदर सबसे विशाल मंदिर ब्रह्मा जी रा बनाया खेतेश्वर भगवान ने। भारत के अंदर राजस्थान बाड़मेर जिला आसोतरा के अंदर ब्रह्मा जी रा मंदिर बनवाया। एक तो ब्रह्मा जी रा मंदिर पुष्कर के मायने, दूसरा भारत के मायने बाड़मेर आसोतरा रे मायने। ये सब खेतेश्वर भगवान की कृपा है। और राजपुरोहित जाति ने भी अंतर्राष्ट्रीय स्तर को दर्जो दिरायो, वो खेतेश्वर भगवान ने दिराया था। बोलो खेतेश्वर भगवान की। कथा लंबी ही थोड़ी, लेकिन बीच में शॉर्टकट कर आपने सुनाई। ज्यादा लंबी हुवे जना टाइम भी ज्यादा हुवे, आपने रामायण भी देखनी है। ये पर्चा खेतेश्वर भगवान ने दिया ट्रेन वाला, ज्यादा पुरानी बात कोनी, इसलिए भगवान को भजन कर लो। महात्मा बड़ो सुंदर लिखियो है। ओ तने फूट रो बनायो भगवान खिलौनो माटी रो। भगवान आपां ने काई काम भेज्यो? पेर दिया रे तने तीरथ करबा, हाथ दिया रे कर दान, खिलौनो माटी रो। तने अजब बनाया भगवान, खिलौनो माटी रो। दांत दिया रे तने मुखड़ा री शोभा, अरे जीभ दीवी रे रटे राम, खिलौनो माटी रो। तने फूट रो बनायो भगवान, खिलौनो माटी रो। कितो खिलौनो भगवान बनायो, बंगलो अजब बनायो महाराज, इरे मायने नारायण बोले। ई बंगले रे 10 दरवाजा, बीच पवन का खंबा, आवता जावता कछु नहीं दिखे, ये भी अचंबा। बंगला अजब बण्या महाराज, इरे मायने नारायण बोले। इसलिए भगवान का भजन काम भी जरूरी, भगवान ने भी नहीं भूलनो चाहिए। एक भगवान और एक मौत, ये चीजां भूलण वाली नहीं है। आपां हरदम याद राखां आ चीजां ने तो आपां कोई गलत काम कर ही कोनी सकां। तुलसी इस संसार में धारा देखी दोय, धन चाहो तो धर्म करो, मुक्ति राम नाम से हो। धर्म, तुलसी इस संसार में धारा देखी दो, धन की प्राप्ति है तो धर्म कर लीजियो, मुक्ति राम नाम से हो। आ बात संत तुलसीदास जी महाराज लिखी। धन की प्राप्ति धर्म करो, धर्म करां। आज आपां 100 रुपया गायां रे नाम देवां तो भगवान के घर 400 रुपया रो लेखो मंड्या करे। धर्म कुण करियो? धर्म जायल खियाले रे मायने धर्मो जी बिड़ियासर, जायल रा 62 जाट गोपाल जी ने किया था। राज री रकम ही नागौर जिले री उगापरा दिल्ली बादशाह रे जमा कराने जाव्या तो जयपुर कने हरमाड़ो गांव आवे। बी हरमाड़े गांव रे मायने एक अबला रोवे ही, आंख्यां रे मायने आंसू। धर्मो जी और गोपाल जी बा राज की रकम लियोड़ी, कने कटारियां घालोड़ी, अर ऊंट माथे बे बोरियां नाखोड़ी, अर दिल्ली जाव्या तो हरमाड़े गांव कने एक गुजरी है जको आंख्यां रे मायने आंसू नाखे ही। धर्मो जी गोपाल जी ने कहण लागा, हालो जी, आप गोपाल जी जाओ, आ बाई ऊभी ऊभी रोवे कहती है। धर्मो जी कहने लागा, हे गोपाल जी, आप जार पूछ रहो, मने दया आवे री। तो गोपाल जी ऊंट माथूं नीचा उतर, हरमाड़े गांव रे मायने एक लाछा नाम की गुजरी रोवे ही, तो बिने जार कहने लागा, हे भाई, थारे दुख काई है? गुजरी कहने लागी, मालडो दुख थारे समझ में आवे कोनी, थे आमने जाओ। गोपाल जी पाछा आर धर्मा जी ने कियो, बहनोई जी, इने पूछ्यो तो पण आ बात बताई कोनी मने। धर्मो जी कहने लागा, एकर और पूछ रहो, इरो दुख है काई? फिर महात्मा लिख्यो है, कई तन दुखी रे, कई मन दुखी रे, कई धन बिना फिरे रे उदास। थोड़ा थोड़ा सब दुखी, एक सुखी राम जी रो दास। कई तन दुखी, कई तनु दुखी है, कोई मनु ही दुखी है, कई धनु ही दुखी है, कई धन बिना फिरे उदास। थोड़ा थोड़ा सब दुखी, एक सुखी है राम जी रो दास। हे गोपाल जी, एकर एकर और पूछो ई बाई ने। गोपाल जी हाथ जोड़ गया, बाई बता थारे है काई? बा बाई कहने लागी, मारे घरे डावड़ली रो ब्यावे, मारे घरे कोनी जामण जायो बीरे, मारे नैणा मूं ढळके नीरे, मैं ऊभी सरवर तीरे। मारे आंख्या मूं ढळके नीर। गोपाल जी ने लाछा गुजरी कहने लागी, मारे घरे जामण जायो नहीं है बीर, मारे घरे छोटी डावड़ली रो ब्याव है। देवर के छोरियां छोरां को ब्याव मारे ही ब्याव है, लेकिन देवर के तो मायरो आई धप्पू, मारे तो जामण जायो बीर कोनी, जणा रोज मने ई बात रो आवे। इती बात कीवी सजना, गोपाल जी रे आंख्या रे में तड़ तड़ आंसू आयगा। गोपाल जी पाछा आर धर्मो जी ने कियो। धर्मो जी देखियो गोपाल जी कानी री कियो, गोपाल जी इती दार तो आ बाई रोवी, अब थे क्यों रोवो? गोपाल जी कियो, बात बड़ी मर्म की बात कीवी है, कियो काई? रे कोनी जामण जायो बीर, इरे नैणा मांयनू आवे नीर। इरे घरे जामण जायो बीर कोनी, जणा इरे आंख्या रे मांयने नीर आवे, आ के मारे भाई हुंतो तो मारे मायरो लेर आंतो। गोपाल जी कियो काई बात करो, कियो बात आ ई है। कियो इती मायरे की जचोड़ी है और इती इने होच आवे लाण ने। तो महात्मा लिखियो है कि दया धर्म को मूल हुवे, ए धर्म करे जको आदमी रो बेड़ो पार हुया करे। तो आपा कन आ राज की रकम है, राजाशाही रिप्या है, बोरा दो भरिया आपा कन ऊंटा मत, आपा इरा धर्म का भाई बण जाओ। धर्मो जी जार बी लाछा ने कहने लागा, हे भाई, ओ भाई मैं थारे, अरे भाई बणा बणा मैं थारे धर्मिये री बीरी, अरे रोको नैणा रा नीरी, छोड़ो सरवरिया री तीरी। अरे भाई थे घरा पधारो, लारे आवे हालो रे बेनोई धर्म रा बीर। हे भाई, मैं बणा थारे धर्म का बीर, अर ए आंख्या मूं रोको थारा नीर। थे भाई घरे चलो, अब आवेला थारे धर्म रा बीर। लाछा कहने लागी, अठे कोई कुंकू नहीं, कोई मोली नहीं, धर्म को भाई बणावे जणा मोली जोईज्या करे। धर्मो जी कियो चोखो भाव हुणो, मोली की की जरूरत कोनी, चीर फाड़ तू हमने राखी बांध दे। लाछा गुजरी चीर फाड़ धर्मो जी और गोपाल जी रे राखी बांधी। राखी बांध कियो अब भाई तू घरे चाल, मायरे की त्यारां कर, म्हे आवां। लाछा गुजरी आंख्या रे मांयने हल्का हल्का आंसू पड़े, बड़ी खुशी हुयोड़ी गी। पहली तो दुखी रा आंसू हा और अब खुशी रा आंसू। जार कियो मारे धर्म रा भाई आए, मायरो भरी। और सजना, धर्मो जी और गोपाल जी दोनों ही ऊंटां ने ले परा हड़माड़े गांव रे मांयने बड़िया है। कमर के मांयने कटारियां घाल्योड़ी, राजाशाही रिपिया घाल्योड़ा, बोरियों भरी हेंटी। गांव वाला मन में विचार करियो, के का धर्म का बीर आवे, कटारियां घाल्योड़ी, आपके घर को ध्यान राखजो, मायरो कोई रे मोटो भर दे लाए। धर्मो जी लाछां रे घरे आया, केवणे लागा, भाई, पहली थारे हगा गनायता है ना, देवर के मायरा बांको हक बण्या करे, पहली मायरो बांकनूं कराई दो। चोखी तरे बे मायरो करियो और पछे लाछां है जकी धर्म का भायां ने बधावणे आई और गांव वाला कियो, भाई, अब बाटको लेर आओ, मायरो भर दो। धर्मो जी कियो, म्हारे बाटके की जरूरत कोनी। अठे तो कोई दरी बिछाओ या कोई मेणियो बिछाए दो जको, म्हाने तो बोरी ही खाली करनी है। सजना, राजाशाही रिपिया हाथ चोखी तरे हेंटी बोरियां भरी। धर्मो जी और गोपाल जी ने बा राज की रकम गुजरी रे मायरे रूपी भर दी। गांव रा लोग बोरियां खाली करी रे केवणे लागा, वाह भाई वाह, मायरो केवे जणा तो इने केवे। मायरो भर परा और गोपाल जी और धर्मो जी केवणे लागा, हे लाछां, म्हे थारा धर्म रा भाई बणिया, मायरो म्हे कर दियो, म्हांको फर्ज हो जको म्हे उतार दियो। अब तू इयां कर, आरती उतार फटाफट, म्हाने दिल्ली जाणो है, बादशाह कने मुंडो बताणो है। आ राज की रकम दिल्ली जावे ही, लेकिन थारी आंख्यां रे मांयने म्हे आंसू देख्या। जणा ओ मायरो म्हे अठे भर दियो। अब दिल्ली बादशाह ने जार कह दे, भाई, अबळा री पुकार पर मायरो दियो, भर दियो। अब तू भाई घाणी में घाल पीले तो फांसी चढ़ावे तो अब तू बोल। लाछां गुजरी केवणे लागी, रे भाई, ओ मायरो एक तू अबळा के थे भरियो भाई साहब। दया धर्म को मूल, पाप मूल अभिमान। दया धर्म मत छोड़जो जब लग घट में प्राण। जाओ, थारो बादशाह बाल बांको नहीं कर सके, ए म्हारा वचन है। सजना, खुशी मनूं एक अबळा नारी का, बेन बेटी का, कोई पुख्ता पुरुषां का, दादे रा, पिताजी रा ए वचन लाग जाए तो सजना पोपा रे 25 है। धर्मो जी और गोपाल जी दोनों छाती ठोक दिल्ली बादशाह कने गया। बादशाह कियो, रिपिया कठे राज आळा? धर्मो जी केवण लागा, बे और कठे? कियो, रिपिया लावे नी थे, रिपिया तो खर्चीज गया। अरे खर्चीज गया कांई? धर्मो जी केवण लागा, हे बादशाह, राज री रकम ही अबळा री पुकार पर मायरो भर दियो भर। हे बादशाह, अब थारे करणो है ज्यूं कर, ए ऊबा नागौर जिले रा नर। धर्मो जी केवण लागा, हे बादशाह, राज की रकम ही अबळा री पुकार पर मैं मायरो दियो भर। हे बादशाह, अब थारे करणो है ज्यूं कर, ए ऊबा नागौर जिले रा नर। बादशाह कियो, रे राज री रकम थे मायरो भर पाछो मुंडा बताने आयगा। इतो मायरो भरियो किरे? कियो, जयपुर के कने हरमाड़े गांव रे अंदर लाछां गुजरी रे भरियो। बादशाह थापी ठोकी, धन्यवाद है मोटेरा थांका माता और पिता ने। इती राज री रकम थे लेखे लगा परा पाछो आर मने मुंडो बताई दियो। जाओ, ओ मायरो गीतां रे मांयने थारो गाईजी। आज मायरो हुवे जणा माता बेनां गावे नी, बीरा रे भणजे भणजे के जायल रोई जाटी के खियाला रो चौधरी। बीरा रे भणजे भणजे के जायल वालो जाटी, अरे के खियाला रो चौधरी। ये माता बहना आज भी गीत गाती है जब मायरा भात भरन जाते हैं तब। ऐसे ये संतों की महिमा, ऐसे सूरवीरों की महिमा। जणनी जणे ऐसा जणे भगत दाता के संतन के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी थारा मती गमाजे नूर। ये भारत की भूमि है, अनंत कोटि महापुरुषों की ये भारत की भूमि है। अठे राणा, कर्मा, फूला, मीरा, कई भगत हुया हैं। अठे अनंत कोटि संत उबरिया, लिया एक नाम रा सारा। नवला राम केवे भाई रे, राम ने नहीं भजे जका रा धूड़ है जम्मारा। आप 1400 जणा मने लगातार देख रिया हो और ज्ञान चर्चा सुण रिया हो, आपने बहुत बहुत साधुवाद। खेतेश्वर भगवान की आपने कथा सुणाई जो राजपुरोहित परिवार के अंदर हुए और राजपुरोहित परिवार का मान खेतेश्वर भगवान ने बढ़ाया। आज सभी पूरे विश्व के अंदर राजपुरोहित की पहचान बनाई है, वो भगवान खेतेश्वर महाराज की देन है। बोलो खेतेश्वर भगवान की जय। सभी भाइयां ने घणा घणा राम राम। टाइम होगो सही रामायण रो आपरे ना, 9 बज 6 मिनट होगी, आपने घणा घणा साधुवाद। सभी भाइयां ने हाथ जोड़, कोई भाई अपने जातिवादी के अंदर नहीं बटे। मैं लास्ट की बात ये कहता हूँ सबको भाइयों को, हम सब हिंदू हैं, सब भाई भाई हैं, इसलिए आप कोई भाई जातिवाद ना करे, कोई भाई कहीं पर भी। हम अपने हिंदू हैं और हिंदू बनकर रहेंगे तो हमारा एक दिन देश देखो बहुत आगे बढ़ेगा। और आज ये कथा 1700-1800 से पार गई। आपका तहे दिल से धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद आप सभी भाइयां ने। बहुत अच्छा अच्छा आपरा कमेंट आवे और धन्यवाद है आपरा माता और पिता ने, धन्यवाद है आपरा संस्कारा ने, जको मऊं ए देसी भजन वाणी के साथ रोज रोज जुड़ रिया हो। बहुत बहुत साधुवाद आप सभी भाइयां ने। और कल एक नई कथा के साथ फिर आपसे मुलाकात करेंगे भाई साहब, इस फेसबुक के माध्यम से। और नई नई बातें ऐसी आपकी महापुरुषों की, सूरवीरों की बताते रहेंगे। जोगाराम जी लगातार शेयर कर रिया लाइव। गोमाराम जी साईं, रामू राम जी सारण, रामस्वरूप जी शर्मा, परसू जी जहांगीर, बहुत बहुत आभार आपका परसू जी, बहुत बहुत धन्यवाद परसू जी। और सभी भाइयां ने घणा घणा साधुवाद। बीच में कॉल मत करो भाई साहब, मैंने वो 8054 वाली सिम, वो जब तक लाइव रहता हूँ तब तक वो बंद रहती है, फिर भी भाई लोग इतना प्रेम देते हैं कि व्हाट्सएप से भी वीडियो कॉल करते हैं। अभी आया था एक भाई का कॉल। बहुत बहुत आपने साधुवाद। और अठे अनेक सूरवीर, अठे पाबूजी राठौड़ जेड़ा सूरवीर भारत के अंदर, राजस्थान के अंदर, जोधपुर जिला फलोदी गांव के अंदर, कोळूमंड गांव रे अंदर, पिता दादर जी, दादो अष्टम जी, अमरकोट सूरजमल जी सोढा री पुत्री फुलंदे रे साथ में चौरिया में बैठा फेरा खवाया और गायां रे वास्ते फेरा छोड़ अपने प्राणों की आहुति दे दी। आज पाबूजी रा खेड़ा कोळूमंड में बाजे। अठे तेजो जी जेड़ा सूरवीर खरनाल के मांयने, अठे वीर जाखड़ जाटां रे मांयने बीगो जी जेड़ा सूरवीर हुया। बे भी बीगो जी महाराज भारत के अंदर, राजस्थान के अंदर, बीकानेर जिला, डूंगरगढ़ तहसील, रीडी बीका के अंदर जाखड़ जाट विक्रम संवत 1303 में पिता महन जी, माता सुल्तानी जाखड़ जाट मिसना ब्राह्मणी के गायों के खातर लड़ते लड़ते अपने प्राणों की आहुति दे दी। शीश धड़ अलग हो गया, फिर भी गौ माता की रक्षा करी। आज रीडी बीका के अंदर बीगा जी की मंदिर बना हुआ है, कभी जाओ तो दर्शन करना। जननी जणे ऐसा जणे भगत दाता के संत के कोई सूर। अठे गोगो जी जेड़ा महापुरुष। भाई बीच में कॉल मत करो, थोड़ा और एक भजन लास्ट सुनाऊंगा वो आपको, फिर आपसे विदा लेंगे।